सेवादास महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। धन्य मित्रो, कोटी कोटी प्रणाम छ, बेसेवाळ धन्यवाद छ। अन करण कच, आज राम नामेर दकान छ रे, आज बेसेवाळ भाग्यवान छ। वा, वा, वा। बडे विचारी लोक छ। हा, वा। आज ते कमलाबाई ही। हा। दासू राठोड येन देवज्ञा वेगी। हावो। अन आपणे कंती छेटी वेगी, चलेगी। चलेगी, चलेगी। पण पुरी अवक्षा लेगी। हावो। अवक्षा कतरा मळे वन पूर्ण। पूर्ण। बकम काळ आये, बकम संकट आये। हावो। बकम ते वो कुआ आहे, आगो हे ऊपर विपत्ती। हा, हा। पण उटळगी। टळगी बापू। अन पूर अवक्षा मळगी। हा। अन हनु केनी मळ सकेनी। हा, हा। एक जगह देखो दी चले गे। वा, वा, वा। केकेर भलो कोनी हो। हा। ये जीवडार भलोच कोनी हो। आयो भलो करे करता। हा। पण कुवाडाम चलगे धन, कुवाडाम चलगे। कठीण रो संसार छ, कठीण री दुबळो घर छ। हा। येन समाळन चलावू लाग, समाळन चलावू लाग। करतानी भगवान, तू तरी आजो हमारा दुःखेर माई सामिल वेजो। सेवालाल महाराजेर 10:30 वाजे ताणी पोथी चाली, हा। अन वरो जन्म वेगो। हा, वा। बापूरो जन्म करतानी आता आहे। वा, वा। हम दुःखेर माई सामिल वेगे। हा, वा। अन अब याडीर नामेर, हा। स्तुती कररेचा भगवानेर नामेर भजन, भगवानेर नामेर भजन। काहीतरी ऊपर आचे तर ते बलावगे, हे ई पाप कर, अन दुःखे माईती, हा। राठोड परिवारेन मोकळो कर, मोकळो कर। करण कच दीदो धनेरो दीदो धनेरो पामणो मन गया। मोटो आय बलाणो। याडीन मोटो बलाणो। आवगो, आवगो। पण आणो छ। हा। एक दन ई देह त्याग करतानी जाणो छ। जाणो छ। अरे वा वा। अतरे सारू कोई जीव आय कोनी। हा, हा। पण जाय जाय गती छ। गती छ। कुकन जाणो। हाओ। आणि कुकन वेणो। हा। बडो जन्माणो छ। हा। करतानी तीन दन छ। हा। एक दन आयरो न एक दन जायरो, एक खर्चा गो, एक बाकी छ। एकच बाकी छ। हा। ये सर्व आपणे ना। हा। ही संधी लेर छ। हा। आपणो जे दन रेवो छ। हा। ये असो जाव। हमार भजन वा। हा वा। हमार कोनी काही तेरवी पर भजन वा। वा, वा। अन तेरवी कार्य करेन मळ। मळ, मळ। तो के केर तेरवी मळी कोनी। मळी कोनी। मतलब 10 वर्षेवाळ मोठे मोठे श्रीमंत, मोठे मोठे कोई शाबी। हा। तेरवी बी कोनी। बी कोनी। ही कोनी। हा। करतानी कथा दीदो धनेरो। खर वात छ। हाव। मुश्किलेरो जीवनच छ। हाव। पण पवित्र परमात्माती जर संगत किदे तो भलोई भलो छ। कतराक भलो छ। भक्कम भलो। भलोच भलो छ। हाव। हनू छेनी? हा। ई जीवन ठालो छ करे। कोनी बापू। सगळ्या जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी. हा। याहून उत्तम टीटी म्या रंचली नाही पारता. पारता। सेन जन्म देतानी तोन दिनेच। वा, वा। तू जन्मेन आई छी। हा। आणि आता नी। हा। म्हणजे आपणो मार्ग चुकगो। चुकगो, चुकगो। का चुकावची? हा, कशेन? कोनी रे? हा। परमार्थही करो, हा, आणि परपंचही करो। करो, करो। दोई सारको रकाडो हो। हा। सौ संन्यासी एक घरबारी, वो सब कुछ तारी। वा, वा, वा। 100 संन्यासी बराबरी एक घरबारी करच। करच। पण रिय वसो, रिय वसो करच। करच, हा। करतानी कच, हा, की मरगो करन हमार बांधनाके सीडी। हा। हमार सोतार भी ठालो ठणको मोडी। मोडी, मोडी। रोय गाय तराणो, रोय गायो। घराणो। मान रोच रे। हा। आवडी भली ओर गटडी बांधच। हा। हेटेर सोडो, मोडो, यूं, त्यूं। हा। ओर वेते कपडा जो कोण। सबन सबन बांधच मन कधी कधी देखो। हा। आवडी आवडी सुई दच, आवडी आवडी। का दच बापू? सुई दच, म केला याडी ई कशी? हा। हा, ई पगे मुंगना कोणा कच। हा। कला का? हा। ई होटो नाही त्या, होटो ना। आईच्या। आवडा दोष आहे जीवने। हाव। दोषी जीवन छ। हाव। आवडी सुई टोचच, वो सिमेंट लगाय वाळो, घर बांधे वाळो, हाव, तार सारू कमाई करे वाळो। ताना तरा कपडा करे वाळो। आणि येन पच लारती। सुई टोचच। तार कपडा रकाडे नी। हा। काही दोष, काही कराय जीवने मा। हा। करतानी केरच की असो जन्म मळे नी, असो जन्म। मळे नी। मळे नी, मळे नी, मळे नी रे। ए चालू विषय पर महेश गजानन राठोड, ए दादीरो पोतो, एर सामती 20 रुपया। करतानी कचा की डबल जन्म मळे नी। मळे नी, मळे नी। एक डाव संधी छ। हा। पछ आजी केवढी जाणून पडो पछ वन काही केतु आई नी। केतु आई नी। पछ आपणेन विचार करो। हो। एक डाव संधी मळी। हा। येर भलो करना, येर भलो। करना। असो मळे नी, मळे नी, मळे नी रे। डबल जन्म मळच। मळच। पण बळदेर मळच। बळद। तिसरो जन्म मळच। हा। पछ कुत्रार मळच। कुत्रारो। चौथो जन्म मळच। डुकरेरो। पछ काई करिया? काई करिया? काई करिया? बढिया पछ। सोच। हा। पछ आजो जन्म मळे नी। मळे नी। एवढी ओढी जाव मत। जावा कोनी। का कोनी जावा? हा। जायेर छेनी। छेनी। पछ वर सारू काईतरी। काईतरी संतेर संग करला। संतेर संग करो। भलो करला। भलो करला। हा। भलो करला। हा। जोनी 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 सदा संग। सत्संगतेम जोनी। मळो जीवणार भलो कर। ए मळो जीवणेर भलो करलेनी। करला, करला। आणि संतेम जोनी। हावा। साधू सेवा करलेनी। करला, करला। जीवणेर भलो करला। हावा। कोनी काई? हाव। ईज कोनी। हा। अहिल्यारो उद्धार वेगो मायरे। ए हाव। ए बोला देती देव मायरे। बोल, बोल। पचयाचे भावनाती आब जागे मायरे। ए चालू विषय पर गजानन राठोड, ए दादीरो तिसरे नंबरेरो छोरा, एर सामती 51 रुपया। करतानी भलो करे सारू। हा। अहिल्यार उद्धार वेगो। हावा। वनवासे माई। वनवासे माई। सिळवेन वेगी ती, भाटा पडगी ती, भाटा वेगी ती। हावा, हावा। पण वरो मतलब उद्धार वेगो। हा। अहिल्यार उद्धार वेगो। वनवासे। वनवासे माई। हा। राम आयो पगेर रतकुल पडी। हा। जना अहिल्या वेगी। हावा। कोनी प्रल्हादेर, हा, दुर्वेन जागा मळी। हा। आडळ पदेर। हा। ई भाग छ। हा। ई भाग छ। वा, वा, वा। एवढी आपलो काई छेनी। काई छेनी। हानू मुंडी करन बाळरे तर काई करू? काईच करा बापू। हानू मुंडी करन बाळरे तर काई करा? काई करा? मारी याडीन कुंभाळेन कुण नको। काईच का वा। काईच मालम छेनी। हा। पण समजलो, हा। पवित्र एवढीच, हा। एवढीच आपणो ठिकाण छ। हा। दुर्वेन जागा मळी आडळ पदेरी रे। हा। असे जीवनेर भलो करलो, भलो। वचवर सारू कच, अहिल्यारो पाप मोजे मोजे टकावारी रे। पच राज बाबू कीदो पच नामेरी तयारी रे। असे भावनाती आब जागे माई। थोडा टाइम रेगोच, मग थोडसे को बापू, बापू राज जलम वेगो। हा। अन बापू जलम हे बाद म महाराष्ट्र माई आयो। हा। कर्नाटकेती। हावा, हावा। कतरा कतरा चमत्कार कीदो। हावा। कुणसे कुणसे ठिकाणे कीदो। हावा। कुणसे कुणसे एक माहिती दूचू। हा। ज्यादा कोनी, एकच माहिती दूचू। अबे ताणी हम प्रकारेचा कविकार लोक। हा। म केनी आरोप कोनी लेरो, केनी काही आचो भला केरो कोनी। हा, हा। पण बापूर इतिहासेन आपण डग लगावा कोनी। कोनी लगावा। कसेन लगाया? हा, हा। करतानी कच। हा। लंगा नाको रे भाया, लंगा नाको, दूरी नाव लंगा नाको। लंगा नाको रे भाया, लंगा नाको, दूरी नाव लंगा नाको। ए, लंगा नाको रे भाया, लंगा नाको, दूरी नाव लंगा नाको। हम जुरीन राजा काचा। काई काचा? राजा। राजा। हा। जुरी राजा लंगायो नाव। वा, वा, वा। बात खरच। कतेती लंगायो नाव? हावा। हमार परिचय हेव जनाती। हावा। कत हेव परिचय? कत? ज्यादा हमार परिचय हे। हावा। कत रुईन। रुईन, रुईन। भाया रुई गडेन आयो। वा, वा, वा। फक्त 5च मिना रो हो। हावा। 5 मिनार महिने वरून वापस जायेर काम पडगो हो। हा। अन वत फसारमो। हा। अन वतेती नाव लगाय, नाव। लगायो। तुम्ही राजा कोनी भेटतो? हा। राजा बण्या, ऊ बण्या रहू। राजान व्यापार करेर काम छेनी। कोनी, काई कामच छेनी। पण आप इतिहासेम सांभळो। हा। लंगा नाको रे भाया, लंगा नाको। काम छे। कोनी काई? हा। बाया तारो सोरग।